जोतो को जोहार तेहेन लहा धाव आ खबुन पढ़ाव लेना तबे निया धाव दो उस खबुन पढ़ा माता मजते नेल तबुन पे और बड़ा तबुन पे और बुझो तबुन पे नवा चिताना लाइन दो खबुन पढ़ा एहो उ उच उद उन उई और मिछट उ उच उद उन उई ए एफ एड एन एड ओना दूसरा कना एफ ए एफ एड एन एड और हो नवा दूसरा लाइन ओट ओ ओट अब वंग ओह ओ ओट अब वंग ओह जैसे उज द हर्षव उ और चौदह उज द चौ जैसे नेले कन याबुन द और नवा द नो मा तबे आर लाहा से बड़ा जोन लगी Ol-Chiki उरुम यूट्यूब चैनल सब्सक्राइब तोन पे और उनका गी लाहा से बड़ाई बिस बड़ी और वीडियो हो लाइक तोन पे और बिस बड़ी कमेंट तबुन पे मा तबे खान उनका गी जोहार।